साथियों, आपसे अपील है हमारी आदरणीय मृगांका सिंह की ओर से, और क्या अपील है, आपसे कैसे प्रार्थना कर रहे हैं अपने भविष्य को सुनहरा बनाने के लिए, कैसे? हो मृगांका सिंह को भाइयों मिलके इबके सभी जितावेंगे, मोहर कमल पे। मृगांका सिंह को भाइयों मिलके इबके सभी जितावेंगे, फिर मोहर कमल पे लावेंगे। जय हो। ओ मर्दा पड़ी। साथियों, कहा करे, जिसका काम उसी को साजे, और नहीं तो मूर्ख बाजे। इनके अंदर राजनीति के जो दाव पेंच हैं, वो सभी पैतृक रूप से खून से आए हैं और सारे कायदे फायदे कैसे जानती है। वो जाने राजनीति के या कायदे, जाने राजनीति के कर देगी जन जन के फायदे। कर देगी जन जन के फायदे। जाने राजनीति के या कायदे, कर देगी जन जन के फायदे। जाने राजनीति के या कायदे, कर दे जन के ये फायदे। फिर सारे काम थारे करवा दे, फिर सारे काम थारे करवा दे। यो कमल का फूल खिलावेंगे, कमल पे मोहर लगावेंगे। ओ मृगांका सिंह को भाइयों मिलके इबके सभी जितावेंगे, कमल पे मोहर लगावेंगे। और इस अपील पर हमारे आदरणीय संदीप जी और शीशपाल जी, ये गांव हिंगू खेड़ी से 1100 रुपए का पुरस्कार दे रहे हैं इस गीत पर। एक बार जोरदार तालियां सज्जनों। कैसे? 2100 रुपए, 2100 रुपए गोविंद प्रधान मेरे छोटे भाई देते हैं। चाहूंगा इस गीत पे खुश होकर एक बार इनके लिए एक बार जोरदार ताली हो जाए, जोरदार ताली, जोरदार ताली। सच्ची कर्मठ और ढेपी, हल्का रखो। सच्ची कर्मठ और ढेपी। या तो सच्ची कर्मठ और ढेपी। सच्ची कर्मठ और ढेपी। श्री हुक्म सिंह की सै बेटी। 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 फिर कदे चैन तै ना लेटी, या कदे चैन तै ना लेटी, हम इसका हाथ बटावेंगे, कमल पे मोहर लगावेंगे। मृगांका सिंह को भाइयों मिलके इबके सभी जितावेंगे, कमल पे मोहर लगावेंगे। कैसे? और 2100 रुपए संदीप व शशिपाल हिंग खेड़ी से देते हैं। चाहूंगा एक बार जोरदार ताली भाइयों के लिए, जोरदार ताली। और 1100 रुपए राजकुमार चौहान ऊंचा गांव देते हैं। चाहूंगा भाई के लिए एक बार जोरदार ताली हो जाए, जोरदार ताली। और घणा खा लिया सै धोखा। घणा खा लिया सै धोखा। हाँ, घणा खा लिया सै धोखा। घणा खा लिया सै धोखा। फिर इबके आ रहा सै मौका। और इबके आ रहा सै मौका। फिर रंग चढ़ा दो ने चोखा। और रंग चढ़ा दो ने चोखा। फिर राज बीजेपी ल्यावेंगे, कमल का फूल खिलावेंगे। मृगांका सिंह को भाइयों मिलके इबके सभी जितावेंगे। मृगांका सिंह जी, एक बार पब्लिक से मुखातिब जरूर हो जाइए। आइए, एक बार आगे आ जाइए, एक बार प्लीज। आइए, ऐसी होनहार बेटी के लिए दमदार तालियां हो जानी चाहिए। मृगांका सिंह जी जिंदाबाद, जिंदाबाद। वो क्या कह रही है आपके बीच में? मीठे मीठे आओ भाई। भेदभाव की बात नहीं, भेदभाव की बात नहीं, फिर अड़ै जाति और पात नहीं, और अड़ै जाति और पात नहीं।